जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, 11 बजने वाला है और अभी व्लॉगिंग की शुरुआत करत हँव संगवारी हो। तो आप मन सब कैसे हो? हमन तो सब बढ़िया हैं संगवारी हो। और हमर बाबू भी आ गे हे। और जे मन हमर चैनल में नया आए हो, ते मन हमर चैनल ला लाइक कर देव, सब्सक्राइब कर देव और शेयर कर देव और बेल आइकन के बटन ला भी दबा देव संगवारी हो, ताकि आप मन के पास वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले पहुंच जाए और हर वीडियो के मजा ले सको। और बाबू एकदम चिल्लात हे, का बोलही पता नहीं। चल बोल दे बेटा। चल बोल दे, जय जोहार बोल। जय छत्तीसगढ़। हाँ, और हमर चैनल ला? हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो। हाँ, तो बाबू भी बोला संगवारी हो, तो सब्सक्राइब तो बिल्कुल बनथे भाई, जे मन नी करे हो ते मन, काबर कि बाबू बोल दिस हे कि हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो, इसे करके। तो बिल्कुल जे मन चैनल ला सब्सक्राइब नी करे हो ते मन मोर बाबू के सतिया सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो चलो व्लॉग में कंटिन्यू बने रहो लास्ट तक के बिना स्किप किए। हमर खाना पीना हो गे संगवारी हो, अभी 2 बजने वाला है, 1:30 बजे तक के हमन खाना खा डरथन। और देख सकथो मोर बेटा का काम करत हे तेला। मोला बर्तन वर्तन धोए के जरूरत नहीं रहे मांजे के, यही सब बर्तन ला मांज डरथे, मांजत बैठे हे। देखबे कैसे मांजही तेला। वहाँ घस घस के मांजत हे, आधा मन ला डुबाए रहिस, आधा मन ला। अउ आज के बात नहीं है, रोज के मांजथे, रोज के। हो गे, मंजा गे, हाँ, छोड़ दे, छोड़, छोड़, चल। जीभ ला निकाल दे, कस के बासी खा लिस हे, अब बर्तन मांजे बर बैठ गे। कौन से वाला गंजी में बासी खास, बता तो। छोटा वाला में। हाँ, छोटा वाला में बासी खाइस हे, अभी मैं बर्तन मांजे। चलो संगवारी हो, फिर बाद में मिलथों आप मन से। संगवारी हो, तो अभी शाम को समय है और मैं आज नाश्ता बनात हूँ अप्पे। तो मैं सूजी पहले से भिगा के रख दे रहे हूँ आधा एक घंटा पहले से। और एमे प्याज, टमाटर और धनिया पत्ती और हरी मिर्ची डाले हूँ। अब एहा पेस्ट बन के रेडी हो गए। अब मैं एमे डालहूँ सांचा में, एक एक करके डालहूँ संगवारी हो। पूरा एक ठन में पूरा डालहूँ, ओकर बाद फिर एकर उल्टे ला बढ़ा दूँ। जल्दी जल्दी एकर से थोड़ा सा ही से तो वही बनात हँव आज। पैकेट के आधा बच गइस, बाबू के डिमांड में बनात हँव आज मैं। संगवारी हो, मैं अभी आहूँ किचन में, तो देख सकथो किचन में भी साक्षी का कर दिखात हूँ आप मन ला वीडियो के माध्यम से। का बनात हस? अप्पे। काकर डिमांड में? तोर डिमांड में। मोर डिमांड में नहीं, तोर डिमांड में। मोर डिमांड में ना संगवारी हो, एकर डिमांड हरे और बाबू डिमांड हरे। तो आज शाम को समय ये दे अप्पे बनात हे नाश्ता में। एक तो बार संगवारी हो, देख सकथो, ये अप्पे लगभग तैयार हो चुके हैं। थोड़ा से ये बचे रहिस हे, का? पेस्ट, सूजी हा। सूजी ओकर बनात हे अप्पे हा, बाबू, संजू बाबू डिमांड में। और संजू बाबू डिमांड ज्यादा नहीं रहे, डिमांड एकर रथे, यही ज्यादा ध्यान देथे थोड़ा से, है नी? तो बीच बीच में कुछ एंटरटेनमेंट होना चाहिए नाश्ता के साथ। हाँ, रोज के नाश्ता भला काम रहे मत रहे, लेकिन खाए भी जरूरी है नी? तो खाना पीना कैसे जरूरी नहीं है भाई? कुछ काम रहे मत रहे, लेकिन खाना पीना सबला जरूरी है। अच्छा। तो गर्मी कैसे लगत आप मन ला? एकदम मस्त। एकदम एसी टाइप लगत का हवा? हाँ। तो देख सकते हो यहाँ भयंकर पसीना पसीना हो गए है, ये दे। मेरे को पसीना पसीना नहीं हो, मोर तो गर्मी के मौसम है, चाहे अंदर रहे चाहे बाहर, आज गर्मी में तो गर्मी लगहीच ना, है नी? तो चलो पूरा बनथे, फिर मिलथन आप मन से, दिखा तो चलो संगवारी हो, पूरा बढ़िया है नाश्ता, ओकर बाद आप मन ला मिलही साक्षी हा। तो संगवारी हो, फाइनली नाश्ता पानी हो गया और नाश्ता पानी होए के बाद थोड़ा से मैं वीडियो बनाऊँ करके दे वीडियो बनात हूँ। तो संगवारी हो, मैं अभी कहीं जाने वाला हूँ 2-4 दिन के लिए और साक्षी हा मुँह फुलो है और काबर मुँह फुलो है ओकरे मुँह से सुनथन, ओकरे जबानी ला, है ना? कहाँ मुँह फुला हूँ? तो बोलत हस ना। मैं कहाँ मुँह फुला हूँ? तिही कहीं जात हस, मोला नहीं लेगस, हमेशा अपन अपन बस घूम घूम के आत हस। संगवारी हो, एला अभी पिछले हफ्ता बिरगांव गे रहे हों, त एला लेके गे रहे हों। के दिन के लिए लेगे रहेस? तो एक दिन के लिए गे रहे हों ना। एक दिन के लिए भी नहीं लेगे रहेस, मात्र 5 से 6 घंटा के लिए बस लेगे रहेस। वाह, 3 बजे गे हन और 11 बजे वहाँ से वापस आ गए। अच्छा। लगभग हमन गे हन 12:30 बजे गे हन और रात में आहन लगभग 12 बजे। त ये बताओ, 5-6 घंटा होइस संगवारी हो, लगभग 12 घंटा होइस। कहाँ 12 घंटा होइस? नहीं होइस 12 घंटा। 12:30 के आसपास गे हन ना, ओ दिन। तो खुरसुल ला छोड़ ना। खुरसुल 12:30। 12:30 के आसपास गे हन, और रात में खुरसू में लगभग आहन 12 बजे। तो 5 घंटा होही। गणित में ज्यादा है, एक्सपर्ट है। ए हा हमेशा अपन जात रहिथे, मोला कभी नहीं लेगे। तो संगवारी हो, देख सकते हो, एकर मुंह फूल गए है। ओ साल भी गए रहे इही दिन में। अच्छा, पिछले साल पुरी गए। 15-20 हजार के चूना लगा का हसो। पुरी गए रहन ता? ता तहूँ ए वखत ते पुरी लेग मोला। हाँ, खुद नहीं मोला लेगतेस त होतिसेच नहीं। अच्छा। अपन बस जाए बर जानथस, मोला कहीं लेगे बर नहीं जानस। मतलब तो हाँ, काम करना है तो बराबरी के रथे, घूमे बर रथे तब नहीं रहा है। मतलब तोला कहूँ लेके जाथन, मतलब कुछ नुकसान नहीं होय। ता? अब याद दिला, का जगह के नुकसान है? का नुकसान वाला बात है? त मोर नुकसान नहीं दिखिस ना। अच्छा। कहाँ? ते गे हस त उतना महंगा के लगा कहा, तेला सोच मोला लेगते ते नहीं होतिस, त मोला लेगस नहीं, अपन कई बार ले घूम के आ गए, तब भी वही जगह में कई बार ले जाते। त होनी रथे ना, होना हो जाथे, ऐसे बात नहीं होने वाला बातें नहीं है, त हमला काबर नहीं लेगस त? अच्छा, ठीक है, तो कहाँ जाबो बता? वो तो हम नहीं बता सकते, हमेशा इसमें बोलते हैं। तो जाबो ना भाई, अभी थोड़ा सिचुएशन देख के जाए लगथे। कब सिचुएशन? तोर बर सिचुएशन अच्छा रथे, मोर बर सिचुएशन बेकार रथे। पिछले वीडियो में बोले हो तो ऊटी जाबो करके। वो बोले खा रे, अच्छा कति दिन लगा था छुट्टी होत, कब के कूदा था, जब से शादी होए तब से। लइका त वहाँ 4 साल के हो जाथे। तो 4 साल कहाँ, अभी 3.5 साल नहीं हुआ लइका, 4 साल कैसे हो गया? तो हो जाही तब तक के। लगभग 3.25 साल के मोर लइका होए हे, वहाँ 4 साल हो जाथे, कहाँ देखो। हो जाही तब, हो जाही तब, नहीं जाए, बोले बस के रे। रट लगा है ऊटी जाबो करके, तो फाइनल। फुटी वाला बात ही नहीं करत, मैं कहीं लेग करके बोला 2-4 दिन बर, लेकिन नहीं लेगा। ठीक है ना, तो 4 दिन में भिलाई में रह जाते हैं, जाके। नहीं जाना है, तीही जाना। वहाँ का घूमे के लइक हे तेमे? भिलाई में बहुत कुछ घुसे हाँ, समुद्र है, मैत्री गार्डन है। तैर के आगे। समुद्र मोबाइल में देख सकता हस, वीडियो के माध्यम से। देखना तो ते काबर जात हस, वीडियो के माध्यम से देख सकता। मैं एक बार गे रहूँ पिछले वखत पुरी, अब नहीं जाओ ना। एक बार नहीं गे रहस ना, कई बार चले गे हस। एक बार भर गे रहूँ और ओकर पहले गे रहूँ, आज से 7-8 साल पहले की बात है। वो बोले खरे वैसने, मोला बस नहीं लेगस, मोर बर ना समय रहन, कुछ रहे। ती तो वहाँ कहाँ लगी, कहाँ रहे? और वीडियो फिडियो भी बनाए बर मुही बस ला बोलथस, अपन बनास बनास नहीं हो। तब मोर को टाइम नहीं मिल पाए ना, त अभी फिलहाल तो 2-4 दिन में भी नहीं रहूँ, तब वीडियो तोला बनाने लगी ना। काबर बनाबो? काबर नहीं बनाबे? संगवारी हो, मैं कहीं जाने वाला हूँ 2-4 दिन के लिए, त यह हलाकान कर दे आज सवेरे से, मुँह अच्छा से बात नहीं करत है, है ना? और कहाँ जात हूँ मैं? हाँ, कहाँ जा, कौन खाविस तोला? अप्पे बना, अब कहाँ जात हूँ, ओला अभी सरप्राइज रखे हूँ, वहाँ से आहूँ तो आप मतलब वीडियो के माध्यम से बताहूँ, है ना? नहीं जानू मैं। तो चल, हूँ जाबे, चल। नहीं जानू हम, यहू लेके जाना है। यहू लेके जाना है। नहीं जान हम, हाँ। जात ही हाँ। अब लेके जबरदस्ती धर के तब हम नहीं जान हम, हाँ। हाँ, ये तो नहीं जाओ कहा थे साक्षी है। और साक्षी के दूसरा एक वो का नाम है? कुछ नाम नहीं है, तोला का करे बर? घर में का बोलते तेरे मम्मी पापा मन है? कोई नाम है, तोला का करे बर है, ज्यादा से अब देख कैसे हँसी संगवारी हो। एला ना, वहाँ मतलब एकर मम्मी पापा मन एला साक्षी नहीं बोले, और एला एकर दूसरा नाम है, स्पेशल नाम। दिमाग खराब मत करे कर। ओला एक आदमी के वीडियो में बताहूँ कमेंट करके, कमेंट करू आप मन का नाम है करके ना, तो जरूर बताहूँ का नाम है तेला। मत रहा, और आबे मत ते बता देत हूँ, जाबे वहाँ हाँ, एकर का नाम है ना, वहाँ मतलब हाँ, तो ओती जाबे तो मत आबे, अब पूरा बोरिया बिस्तरा धर के जा। बिल्कुल जाबो। और ते मोला घर में मत रहा, जा यहाँ छोड़ के कहा थे, और गंडई गे रहो, तब बुलाए आ की के, ई है, एकर से पिया है बाबू। खुद नहीं, तो हमला लेगते तो हम काबर करते। अच्छा। एक दिन बर, 2 दिन बर मुश्किल से, मुश्किल से 2.5-3 महीना रहे हो, तेकर बर हलाकान करे। मोला लेग नहीं, मोला ते वापस आ ऐसे करके, और देख अभी 2-4 दिन के लिए जाहूँ कहा था, ते का बोलत हे कि जा हमेशा के लिए जा कहा थे, देख सकते हो संगवारी हो। जा, जा। ओ काबर अब हमला नहीं लेगस ता। अच्छा। जा, हम जाते। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, तो अभी 8 बजने वाला है और खाना पीना बना के मैं अपन रूम में आ गई हूँ संगवारी हो। एकदम गर्मी लगत है इसे करके, तो अभी थोड़ा देर बाद हमन खाना खाबो। और जैसे कि संगवारी हो, जैसे कि आप मन ल मैं बतात रहे हो ना कि पतिदेव कहीं जाने वाला है इसे करके, तो नाराजगी वाला बात नहीं है। हमें ओमन मतलब हमन ला भी लगथे कि हमन भी कहीं जतेन घर में रहथन तो घर में रहे रहे असकटा जथन, बोरिया जथन। तो लेडीज मन ला भी लगथे संगवारी हो कि हमू मन कहीं जतेन, घूमतेन फिरतेन ऐसे करके। लेकिन हमन ला भी लेगना चाहथे भाई, लेकिन कभी कभी सिचुएशन ऐसे बनथे कि नहीं लेगे, ओकर मन के काम रहथे तो मन ह खुद जथे भाई। मतलब आदमी मन के तो काम हरे ना यहाँ वहाँ जाना, और ओकर मन के बहुत सारा काम रहथे, एक ही जगह में तो काम नहीं हो पाए, तो वही कारण से इमरजेंसी काम रहथे तो खुद जथे। और कभी कभी ऐसे होथे कि फैमिली भी लेके जाना पड़थे। तो संगवारी हो, यही बात रहिस हे। अब आज की वीडियो बस यहीं तक के रखथन संगवारी हो, फिर से मिलथन एक नेक्स्ट वीडियो में नया वीडियो के साथ संगवारी हो। और आज की वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। जे मन चैनल में नया हो तो मैं सब्सक्राइब कर दो हमारे चैनल ला। और तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद संगवारी हो।